हेलो फ्रेंड्स, नमस्कार। आज हम आपको सुनाने जा रहे हैं जिउतिया पर कथा। अगर नए हो तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करम। एगो राजा रहन, उनका दूगो लड़की रही। तो दोनों लड़किन से बड़ लड़की से बहुत प्यार करते रहन, छोट लड़की से बहुत कम प्यार करते रहन। तो दोनों लड़की के एक गांव में शादी कैलन। एक गांव में शादी कैलन राजा साहब अपना दोनों लड़की के। तो एगो बड़ी लड़की के धनी घर में शादी कैलन और छोट लड़की के गरीब घर में शादी कैलन। तब जौन बड़ लड़की रही तो धनी घर में रही, जौन छोट लड़की रही तो गरीब घर में रही। तो छोट लड़की बड़ घर के लड़की के घर में काम कर जात रही। उ जाके जाके काम करत रही। उनकर चक्की पीसस, आटा निकालस, बर्तन करस, खाना बनावस, पोछा करस, झाड़ू करस, पूरा सब काम करस। तो आवस तो उनकरा के चोकर आटा चाल के अपने खाना बनावस। आ चोकर निकले तो उनकरा के दे दस के ले जो बहन अपन घरे खाना बनाई है। तो बेचारी आवस अपन घरे खाना बनैली, बनावस, लिट्टी बनावस, अपने खास, अपने आदमी के खिलावस, बच्चा के खियावस। तो महा पर्व जिउतिया पर्व होखेला। तो जिउतिया के रोज हर एक साल पर्व मना पूजा पाठ करत रही अपना अच्छा से। पूजा पाठ करत रही, बनावत रही, खिलावत रही। तो एक दिन के बाद भइल कि भोले बाबा उनकर परीक्षा लेवे खातिर अइलन घरे। तो कहलन कि साधु के भेज धैलन। अइलन घरे तो कहलन कि हे माता से हमरा के खाए के द। तो अली तो कहली कि हे बाबा, हम तरह के खाए के कौन चीज देही से हमरा भी तो कुछ नहीं खे। हम तो जाई ना बहनी के घरे, उनकर पोछा झाड़ू सब करी ना, चक्की चलाई ना, आटा निकलेला तो बनावे ली, चोकर निकले तो हमरा के देवेली बनावे के। से चोकर के लिट्टी बने खा गुल बानी, से हथनी से हुड़गुड़ावन धैले बानी। तो कहल कि हे बच्चा, उहे हमरा के दे दे, उहे हम खाएम। तो कहली कि ठीक बाबा। तो उनके के दे दिली लिट्टी, थोड़ा सा धैले रही अपन लिट्टी। बेचारा बैठ के बाबा उनकर खैलन। खाई हुई के बाबा के मैदान लागल कस के। तो बाबा कहलन कि हे बच्चा, हमरा के मैदान लागल से हम मैदान कहाँ करी। तो कहली कि हे बाबा, मैदान कहाँ करब से हमरा घरे में जाई कल ही। तो अपन गुलन घर में जितना मैंने रहे घर अपन कूद कूद मैंने चारों तरफ मैदान कलन। माटी के घर रहे पर कूद कूद मैदान कैलन। कई को कहलन कि हे बच्चा, हम कहाँ पोछी। तो कहली कि हमरा मंगिए में पूछ ली। तो कहलन कि ठीक बा बच्चा, अपन सिर नवा तो सिर नवैली, उनको मांगी में पोछ दिलन। पोछलन तो उनकर जितना बार रहे मैं सोना के हो गई। घर में जितना हगले रहन मैं धन से भर गुल, घर द्वार सब बन गई। रातों रात बिल्डिंग हो गई। अपन एकदम महारानी के निहन ठाट निहन रहे लगली अपन। तो सुबह भइल तो तक उनकर जौन बहिन रही अमीर, उ ताकत रही कि हमार बहनिया आओ तो सब सारा बर्तन करो, तब हम खाई। तो बहन तो ना गोली अमीर हो गई, तो उनका घरे क्या करे जा सब। तो उ अपन अली नौकर के विदा कैली कि हे नौकर, तन जा देखा तो बहनिया बरा काहे ना आयल हिया, सब बीमार बिया का। तो अलन नौकर तो देखलन कि तो महाराजा हो गई बड़ी, ठाट से बैठल बड़ी, नौकर चाकर लागल बा औसन, खाना दाना सब बना उना के सब उनका के देता औसन, खाता ही पियत। जाके बतैलन मालकिन कि हे मालकिन, से तहार बहन तो एकदम राजा महाराना बन गई बड़ी, सब नौकर चाकर सब लग गलन। तो अली दौगल दौगल के हे बहनिया, तू का कैलिस, कौन विधि कैलिस कि ते रातों रात इतना अमीर बन गई। से उहे विधि हमरो के बताओ कि हमहूँ अमीर बन जाई। तो कहली कि हे बहनी, हम तो तोरा घरे जात रही से तू तो हमरा के आटा चलावत रहे, चक्की चलावत रही तो आटा निकलत रहे, तो हमरा के चोकर देत रहू। पूरा बर्तन करते रही तो चोकर निकाल के देते रहू कि ला चोकर ले जा बनावा खा। हम चोकर के लिट्टी बनैनी खैनी। जिउतिया के भूखा रही व्रत। तो बाबा अइलन, भोले बाबा साधु के भेष धके आई के कहलन कि हे बच्चा, हमरा के द खाए के। तो हम कहनी कि बाबा हमरा घरे कुछ नहीं के खाए के, हम तो जाई ना दूसरा घरे मिलेला चोकर, तो हम लिट्टी लगाई ना, लिट्टी लगा के ऐसे हम खाई ना, आज उहे धैले बने हुड़गरावन। तो कहलन कि ठीक बा, हमरा के उहे दे दे, तनिए मुनी बा तनिए मुन दे, हम उहे खा के हम चल जाई। तो देनी खैलन तो उनका कस के मैदान लगल। तो कहलन कि कहलन कि हे बच्चे, हम मैदान करम कहाँ जाई करे। तो कहली कि हे बाबा से हमरा जाई घर में कली। तो घर में गुलन कैलन चारों तरफ कह के कहलन कि हे बच्चा, हम कहाँ पोछी। तो कहलन कि हम कहली कि हमारा मंगिया में पोछ दे। तो मंगिया में पोछ दिलन। से यही से चल गलन। तो मैं हमार घर राजा महाराजा बन गई, मंगिया हमार पूरा सोना के हो गई, बार हमार मैं सोना के हो गई। तो कहली कि बहनिया, हमू से साल भर पे आई जिउतिया पर्व, हम जिउतिया पर्व भूखम, हमू ऐसा ही विधि करम, हमू तोरो से अमीर बन जाए। उनका घमंड हो गई, लालच हो गई। तो बेचारी गईली अपन जिउतिया के पर्व आइल। तो अपन खैली निहैली, चोकर के लिट्टी खैली निहैली बनैली, हड़गुड़ावन थोड़ा सा धदली, फाटल साड़ी पहन लेली। आ व्रत सुबेरे भूखे के रहे, जो रात भर भूखली। रात में अइलन बाबा भोले बाबा।
तो कहली अलन तक हे बच्चा खाए के तो कहली कि हे बाबा हमारा भीड़ तो कुछ नहीं के हम तो बहनिया फिर से मांग के लाई ना चोकर मिलेला तो चोकर के लिट्टी बनाई ना आ खाई ना आ उहे बाल बच्चा के खिलाई ना हथनी से तोड़ के रखले बने प्रोग्राम तकलन कि उहे दे दा उहे हम खाए उहे दिली उहे खैलन खाए के कहलन कि हे बाबा ए बच्चा हमारा मैदान लागल बा हम कहाँ मैदान करते कहली कि हमरा है घर में कली तो पूरा कूद कूद के कैलन मैदान कहलन कहाँ पूछी तो कहली हमारे मंगिए में पूछे तो मंगिए में पूछलन पूछ उछ के अब पूछलन कि चल गुलन तब देखली कि रात में सुतले जितना उनकर जितना धन दौलत सब रहे सब खेत हो गई जहाँ सुता रही तहाँ में एकदम खेत हो गई वैसे ही रह गई एकदम गरीब हो गई एकदम ओकरो से गरीब हो गई महागरीबी छा गई गोले बहनिया भी तो कहले कि हे बहनिया ते तो रात वह विद्या कलिस अमीर हो गई हम वह विद्या कनी हम गरीब हो गई तो कहलक बहनिया कहलक कि हे बहनी हमरा मन में लालच ना रहे हम तो गरीबी के हमारा रही हम तो जितिया व्रत बहुत कठिन से कैले रही सब तोहरा मन में तो लालच चल रहे यही से तू गरीब से अमीर से गरीब हो गई आ हम गरीब से अमीर हो गई तो ये जितिया व्रत के कथा हटे आप लोग